जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। श्री मोदी हा किहिन कि मिशन चंद्रयान घलो महिला शक्ति के जीवंत उदाहरण हे, काबर कि कतकोन महिला वैज्ञानिक अउ इंजीनियर मन हा सीधा ये मिशन ले जुड़े हें। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री हा किहिन कि भारत हा अपन अध्यक्षता के दौरान जी20 ला अधिक समावेशी मंच बनाए हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आकाशवाणी ले प्रसारित मन की बात कार्यक्रम छत्तीसगढ़ म भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव हा बिलासपुर, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह हा राजनांदगांव, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल अउ पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक हा रईपुर म सुनिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हा काली 28 अगस्त के रोजगार मेला म केंद्रीय गृह मंत्रालय ले जुड़े आने-आने संस्थान मन बर चुने गे नव नियुक्त लोगन ला नियुक्ति पत्र प्रदान करही। छत्तीसगढ़ म सीआरपीएफ डहार ले काली बिहनिया रईपुर तीर आरंग क्षेत्र के भिलई गांव के अपन ग्रुप केंद्र म रोजगार मेला के आयोजन करे जाही। ये मौका म चुने गे करीबन 200 लोगन ला नियुक्ति पत्र दे जाही। केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह सरुता ए कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म शामिल रही। छत्तीसगढ़िया ओलंपिक के तहत जिला स्तरीय मुकाबला आज ले शुरू हो गे हे। 4 सितंबर तक चलइया ये चरण म विकासखंड अउ नगरीय क्लस्टर स्तरीय प्रतियोगिता के विजेता प्रतिभागी अउ दल शामिल होही। प्रदेश के विद्यालय म आज ले संस्कृत सप्ताह के शुरुआत होही। 2 सितंबर तक चलइया ये सप्ताह के दौरान आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जाही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह काली सरगुजा जिला के प्रवास के दौरान अंबिकापुर म जिला न्यायालय के निरीक्षण करिन। अउ समाज सुधारक अउ शिक्षाविद स्वामी आत्मानंद के आज पुण्यतिथि हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म उंखर छायाचित्र म माल्यार्पण करके ओमन ला नमन करिन। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।